अल्लाह के प्यारे नबी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंसान त इंसान ह, जानवर से भी बहुत मोहब्बत करत रहनी। एक बार के बात ह, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास एगो सहाबी एगो परिंदा और ओकरा बच्चन के लेके आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास अइलन। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम देखते ही पूछतानी कि ई सब का हो। तो उ सहाबी घटना बतैलन कि एकनी के हम देखनी है तो ले रउआ पास चलनी। शॉर्टकट में बतावतनी, बाकी पूरा वीडियो देखे के बाद यूट्यूब पर बा। तो उ सहाबी कहले कि या रसूल पाक, हम देखनी है एकनी के कि एकनी के माई चराउर करतिया और एकनी बैठल बड़ा सन, तो हम एकनी के अपना गमछा में लपेट के रउआ पास लेके अइनी। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहत रहन जितना जल्दी हो सके उतना जल्दी एकनी के माई के साथे ये बच्चन के ले जा, वही जनवे छोड़ के आवा जहाँ से तू लेके आइल रहा। या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आप हम सब पे नजरे करम फरमाइए।